कितने मंदिर को बने कितना साल पुराना है? 1969। 1969 में बनाया गया। हाँ, उनके आगे यहाँ कल्प वृक्ष रही। अच्छा। और यहाँ मंदिर रहिस ना, वो कल्प वृक्ष, ये वृक्ष में आपे आप जंवारा जामत रहिस, तना लेके शाखा तक। ना वो वृक्ष के रहे तक ले यहाँ कोई ला मंदिर बनाय नहीं दे, राजा ल दे हे ना गौंटिया ल दे हे, राजा मन के राज चले गौंटी जमाना के। हाँ। मतलब वो सिर्फ वृक्ष के किनारे पूजा होत आता रहिस, यही प्राचीन मंदिर है। यहाँ कल्प वृक्ष रहिस हे। हाँ। और पिंडी रूप यहीं है। अच्छा। और इनका एक शाखा वहाँ स्थापित करिया है। तो यहाँ कल्प वृक्ष है। हाँ। ये पहले से अगले नहीं पूछ रहे हो, माता जी कैसा है, क्या है आप, हाँ, हाँ, तो मैं कैसे बताऊँ? हाँ। तो माता जी कैसा आए है ना कि कोई व्यक्ति की स्थापित करे नहीं हुए। अच्छा, माता जी स्वयं प्रकट हुए हैं। नहीं, नहीं, नहीं। तो? ये राजा महाराजा की लड़की है। अच्छा। ये गोंडवाना के है। हाँ। राजकुमारी है, बलिराज की बेटी है। अच्छा। एकर नाम राजकुमारी है। तो वो ओकर यहाँ ये शादी के लायक हो गए, 17-18 साल के। तो एकर शादी की तैयारी कर दी राजकुमारी के। तो ओकर बाद कही, "बेटा, तेरे शादी के रस्म तैयार है?" "ठीक, मैं तैयार हूँ, लेकिन मोर में एक प्रण है। हाँ। यदि राते रात शादी हो जाही, तो मैं शादी करके चला जाऊँ। यदि सूर्य उदय तो मोर शादी भंग हो जाही।" हाँ। तो ठीक है कि रातों रात एकर मड़वा छवाइस, जेला विश्वकर्मा भगवान छाय रहिस हे। हाँ। पल भर में मतलब मंडप छवा गे, जो परंपरा के तेल रहिस लग गे। हाँ, हाँ, हाँ। और सब चीज हो गे। रात भर में एकर बारात नहीं पहुँच पाइस, न शादी हो नहीं पाइस। अच्छा। सूर्य उदय गे। राजकुमारी कह रही, "यदि सूर्य उदय में शादी भंग हो जाही।" हाँ। तो यदि सूर्य उदय होइस ना, तो वहाँ जल उठाइस, अपन मंडप ला श्राप दे दिस। हाँ। "ए मंडप, मोर कार्य सफल नहीं करे, आज से तू पत्थर हो जाओ।" हाँ। पत्थर होके पड़े हे अभी तक। हाँ। और वो, ओकर बाद में वहाँ एक तालाब रहिस हे, छोटा से बउली, ओमा अपन तेल हरी ल धो दिस। धोए के बाद एक पर्वत में गई राजकुमारी। तो यह अब पर्वत में गई, ओकर बाद यह अपन मड़वा ल उठ के आए। तो एकर नाम मड़वा रानी है, ये हाँ, मड़वा रानी तो है। हाँ, राजकुमारी है। हाँ। मड़वा ल उठ के आए, तब एकर नाम मड़वा रानी कहा गया है। अच्छा। तो यहाँ आके अपन तपस्या करके कल्प वृक्ष तैयार करे हे। हाँ। जे कल्प वृक्ष ला हमन नहीं देखे, हमर नाना दादा मन देखे हैं। ये 60-70 साल कल्प वृक्ष ला। कल्प वृक्ष ला। हाँ। ओकर रहले मंदिर नहीं बने हैं। तो ओकरे द्वारा यहाँ प्रचार होही कि साक्षात यहाँ मड़वा रानी बैठे हैं। और तो पर्व आए तो अपन मन के वो जवारा जामे तना लेके शाखा तक में। अच्छा। माँ मड़वा रानी जो है भक्त मन के मनोकामना पूर्ण करथे। तो पूर्ण काम करथे। तो एकर बाद यहाँ वो वृक्ष के किनारे अपन पिंडी रूप यहाँ मढ़ा दिस अपने बना के। ओकर बाद अपन प्रचार करे कि साक्षात यहाँ मड़वा रानी यहाँ बैठे हैं। और जो भी काम न है, कुछ है, जो हो, तो यहाँ कल्प वृक्ष है। वो कल्प वृक्ष में जाके तन मन के तुमन पूजा पाठ किया, जो भी करे, हाँ। तो तुम्हारे काम, कोई भी काम रहे, सफल होही। ऐसे कि माता जी अपन कोई भी रूप धारण के बताए हे लइका मन ला। राजा मन के राज है गौंटी जमाना में, तो उसे चल चलता आथे। अउ बलि के बारे में आप मन का कहिए महाराज, जगह बलि चढ़ाए जाथे ओकर बारे में? तो सुन ना दाऊ। हाँ। ये बलि ला राजा मन के राज चलत रहिस। अच्छा। गौंटी जमाना रहिस। हाँ, वो टाइम में राजा मन के राज रहिस तो हाथी में आइस। हाँ। तो साक्षात रूप में माता जी ला नहीं देखे कदे, सिर्फ कल्प वृक्ष ल देखे। अच्छा, कल्प वृक्ष ल देखे। और ओकर बाद सब गौंटिया मन करा बकरा खस्सी मंगाए रहिस हे राजा मन, और बलि प्रथा वही चला है। अच्छा। यहाँ बलि चलते चलते आत हे और चलते छे। अच्छा, वो चलते छे के देवा, ठीक। ओकर बाद यहाँ तो मंदिर नहीं रहिस कदे, वो जो कल्प वृक्ष रहिस तो हाँ, हाँ। 1952 में आगी लग गे। ओकर बाद में ऐसे पूजा होत होत रहिस हे, तो 1969 में मंदिर के निर्माण होए। अच्छा। तो अब तो आग लगे के विषय में कुछ जानकारी नहीं पता चलिस कि कोई जलाए है कि अपने आप आग ऊपर कर वो फिर? नहीं, नहीं, एकर बारे से कोई बात नहीं बता नहीं सकते हैं। सेवा आगी लग गया। हाँ। ये मतलब कोई बहाना से मतलब कि यहाँ आगी लगा तो ऐसे जल गिस नहीं। अच्छा। तो कल्प वृक्ष में काकर क्षमता है आगी लगाही? सब माता जी मतलब अलोप करना रहिस, आगी लग गए। अच्छा। तो 1952 में तो खत्म होए, 1969 में यहाँ मंदिर के निर्माण होए। अच्छा। ओकर बाद यहाँ से एक मूर्ति को ऊपर स्थापित करे गए है। जी, जी। तो बलि प्रथा वाला बना गया है। अच्छा। और सात्विक पूजा यह मंदिर में सिंह है। हाँ। और शेरा वाले के रूप बनाए है, पिंडी रूप यहाँ है। अच्छा, जी, जी। अउ बतावा महाराज जी, माँ के विषय में कुछ कुछ जानकारी आप। हाँ, हमारे क्षेत्र में गौंटी जमाना में तीन ठो बाजार रहिस हे। अच्छा। तो माता जी तीन ठो बाजार करे हे। तो एक भैसमा करे हे। अच्छा। एक बरपाली करे हे। तो माता जी के स्थान भैसमा में नहीं बने, तो कुछ बगल में माता जी के मार्ग में, मतलब, वहाँ स्थापित करे गए हे। अच्छा। यादव मन करे हे। ओकर बाद वहाँ बरपाली बाजार करे हे। बरपाली के जन बइगा रहिस, बिंझवार बइगा, ढिहू बइगा कहिस। नाम ढिहू बइगा हे। हाँ, हाँ। और ये सात आठ पीढ़ी हो गए। और राजा मन के राज चले गौंटिया में। तो ओहा ये पूजा करे आत रहिस। हाँ। तो ओला कहिस, "बेटा, ये स्थापित कर ले तोर बाजारे में। मैं वहाँ ले जो भी देबे, तो मैं पावन कर लूँ," कहिस। अच्छा। तो वो गौंटी जमाना के वहाँ बाजार में मड़वा रानी दाई के एक ठो मंदिर बने हे, स्थापित करके। ओकर बाद में सोहागपुर बाजार करे हे। अच्छा। ये गौंटी जमाना के बाजार हे। तो वहाँ गौंटी जमाना में वहाँ मुसलमान गौंटिया रहिस, पठान। अच्छा। तो वहाँ माता जी की चौरी नहीं हे। ओकर बीच में रास्ता में कोथारी गाँव हे। अच्छा, हाँ। वहाँ माता जी के कुछ मार्ग में कोई दर्शन होइस, तो वहाँ गौंटी जमाना के माता जी की चौरी बंधा हे। अच्छा। और वहाँ ओ जमाना के वहाँ चौरी बंधा के वहाँ पूजा पाठ होथे, जोत जवारा वहाँ जलथे। तो अब इतके बता सकूँगा, वहाँ सोहागपुर में काबर मुसलमान रहिस गौंटिया, गौंटी जमाना में, तो मतलब वहाँ आज तक वहाँ चौरी नहीं है माता राम की। अच्छा। और यहाँ साक्षात जो है मड़वा रानी माँ विराजमान है, बोल देवा। हाँ, सर।